टर्न्स। शौक अलग अलग होखेला। जैसे केहू के खाए के शौक होखेला त केहू के सुते के। टिंगू के भी एगो शौक रहे, रेस के शौक। टिंगू मोहल्ला के छोटा छोटा बच्चा सबके इकट्ठा करके उनकर बीच में रेस करवावत रहे। जौन जितलस ओके लेमन चूस के गोली देहब। तू भी भागा, तू भी तो बच्चा ही बड़ा। टिंगू के गुस्सा आ गई। लगातार तो के लेमन चूस देवे के ही पड़ी। कुछ दिन बच्चा टिंगू के इशारा पे भागत रहले और कुछ दिन बाद लेमन चूस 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 के बोर हो गईले। अरे अंकल, अब बड़ हो जाए, तब तक बच्चा लोग कैसे लेमन जूस चुसाई? कुछ बड़ा सोची। ई सुन के टिंगू शर्मिंदा हो गई और उ बच्चा सबके रेस लगावल बंद कर देलस। बच्चन ठीक कहत बाड़े, सच में हम लेमन चूस बन गइल बानी। जे भी आवेला चूस के चल जाला। हम के अब कुछ बड़ा करे के होई। और उ मौका भी टिंगू के पास खुद चल के आइल, जेकर ओकरा इंतजार रहे। टिंगू न्यूज़पेपर पढ़त रहे, तभी उ एगो एडवर्टाइजमेंट देखलस। हाथी के रेस, उ भी हमार शहर में। यह बाऊ बड़ा मौका। हमहू रेस में अपन हाथी दौड़ाई। टिंगू जाके रेस खातिर फॉर्म भर देलस और उ हाथी खरीदे बाजार पहुँचलस। अरे बिल्कुल सही जगह आइल बड़ा। हमार नाम हत्तू बा। हम देव तोरा हाथी। हत्तू, ई कैसे नाम बा? हमार असली नाम दत्तू बा। हाथियन के बीच रह के हत्तू हो गई नी। बोला कौन सा हाथी थी? हमके दौड़े वाला हाथी चाहिए, रेस में दौड़ावे के बा। अरे डोंट वरी, तोरा ऐसा हाथी देव जौन बहुत तेज भागेला, घोड़ा से भी ज्यादा। अरे महोदय, आप तो हमरा सामने बहुत बड़ा बड़ा फेंक रहल बड़ा। कौनो हाथी घोड़ा से तेज कैसे दौड़ सकेला? अरे वो हाथी घोड़ा बनल चाहत रहे, लेकिन घर वालन के प्रेशर में हाथी बन गई। और फिर हाथी वाला टिंगू के एगो हाथी दिखैलस, जे बहुत विशाल और ताकतवर रहे। ये बाऊ हाथी जे घोड़ा से भी तेज भागेला, ले जाए एकरा। फिर का पैसा दे के टिंगू उ हाथी पे बैठ गई और ओकरा दौड़ावत अपन घर के तरफ जाए लागल। हाथी काफी तेज दौड़त रहे, त सवारी करत टिंगू के बहुते मजा आवत रहे। ई हाथी तो काफी तेज बा। ई तो हमके रेस जितवा के ही रही। तभी रास्ता में टिंगू के ओकर पड़ोसी एटीट्यूड मिलल। एटीट्यूड अपन ही एटीट्यूड में रहत रहे। वो दूसर से हमेशा जलत रहे। टिंगू के हाथी पे बैठल देख एटीट्यूड बोलस, अरे ई मच्छर के लेके कहाँ जा रहल बड़ा? ई मच्छर ना हाथी बा। हम हाथी से ही पूछ रहल बानी। मच्छर के लेके कहाँ जा रहल बड़ा? ये सुन के टिंगू गुस्सा हो गई। एटीट्यूड, अपना औकात में रहा। हम बड़ आदमी बन गइल बानी। हाथी की रेस में हिस्सा ले रहल बानी। ऐसन हाथी ले आयल बानी कि रेस हम पक्का जीतब। चल रे हाथी। टिंगू हाथी के लेके निकल गई और एटीट्यूड सोच में पड़ गई। ई टिंगू कटक बच्चा के साथ रेस लगावत रहल, आज हाथी के रेस में हिस्सा लेवे जा रहल बा। हमार एटीट्यूड से ज्यादा तो एकर कॉन्फिडेंस बा। अगर ये रेस जीत गई तो हमार मोहल्ला में का वैल्यू रह जाई। ना ना, एक ही रेस हम बिल्कुल भी ना जीते दे। यहाँ टिंगू के दोस्त लंबू के जैसे ही पता चलल कि टिंगू हाथी के रेस में हिस्सा लेवे वाला बा, वो बहुत सारा केला लेके हाथी से मिले पहुँच गई। हमरा बहुत खुशी बा टिंगू कि हमनी के हाथी रेस में दौड़ी। ये देखा, हम हाथी खातिर केला लेके आइल बानी। बहुत अच्छा केला टिंगू, जा केला खिलावा हाथी के। फिर लंबू हाथी के पास जाके हाथी के केला खिलावे लागल। यहाँ शहर के बीचों बीच बहुत बड़ा ग्राउंड तैयार कर जात रहे। हाथी के रेस के पूरा तैयारी होखत रहे। एक रात के बाद बा, लंबू टिंगू सुतल रहले। हाथी घर के बाहर बंधल रहे। तभी एटीट्यूड एक इंजेक्शन लेके हाथी के पास आयल। कल रेस बा, आज ये इंजेक्शन हम ई हाथी के दे दे तो 4 दिन तक ये हाथी अपना जगह से हिलबे न करी। ऐसन कह के एटीट्यूड हाथी के चुपचाप इंजेक्शन चुभा देलस और उ वहाँ से भाग गई। दूसर दिन के सुबह भइल, लंबू हाथी के पास आयल तो हाथी मस्त जमीन पे सुस्ती से बैठल रहे। ए हाथी, चल उठ, रेस के प्रैक्टिस करे के बा, जीते के बा ना।
लेकिन हाथी हिलत भी ना रहे। लंबू बहुत प्रयास कैलस लेकिन कोनो फायदा ना भइल। फिर टिंगू वहाँ आ पहुँचल। वो भी हाथी के उठैलस लेकिन हाथी उठते ना रहे। अरे यार अब का करी, ये हाथी तो हिले के नाम ही ना लेता। रेस शुरू होके में बस 1 घंटा बाकी बा। ऐसन कह के टिंगू रोवे लागल। तू टेंशन मतलब टिंगू, हम उठावा तनी एकरा। लंबू हाथी के नीचे अपन पहाड़ी हाथ डलस और हाथी के उठावे लागल। हाथी जमीन से ऊपर उठ गई। वाह लंबू, कमाल कर देला। असली हाथी तो तू ही बड़ा। लेकिन जैसे ही लंबू हाथी के छोड़लस, वो फिर से बैठ गई। अरे ही तो अपन पैर के ऊपर खड़ा ही नहीं किया होकल चाहत। अब का कल जाओ, रेस शुरू होके में बस आधा घंटा बचल बा। अरे यार का करी हमनी, अगर रेस में ना गई नी तो तगड़ा नुकसान हो जाई। इज्जत के साथ साथ डिपॉजिट भी चल जाई, जौन फॉर्म के साथ भर के आयल रहनी। तभी टिंगू के नजर लंबू पे पड़ल। वो लंबू के अलग अंदाज में देखे लागल। हमरा तरफ देख के वक्त बर्बाद मत करा। चला दूसर हाथी अरेंज कर जाओ, कम से कम डिपॉजिट तो बच जाई। अरे लंबू, दूसर हाथी भी यही जेबा। कहो बा तू तू पागल तो नहीं हो गई? लंबू, तोहार हाथी जैसे शरीर बा, हाथी जैसन ताकत बा। अब वही तू ही हाथी के उठा के साबित कर देला। गलती कर देनी हम ही हाथी के लेके। हमके तो तोके ही रेस के खातिर तैयार करे के रहल। तो हर मतलब बा हाथी के रेस में हम दौड़ी। हम दौड़ भी ले, लेकिन लोग मनिए का? उल्टा लोगन के मजा आई। तू बस चला। और लंबू टिंगू ग्राउंड में पहुँचले। वहाँ बहुत सारा हाथी लाइन में खड़ा रहले और वो लाइन में खड़ा रहे लंबू और लंबू के ऊपर टिंगू बैठल रहे। दोनों के देख के लोग हंसत रहले। शुरू होके वाला बा हाथी के रेस। और रेस के खास बात ई बा कि हाथी के रेस में हाथी जैसन इंसान दौड़ी, जेकर नाम बा लंबू और उनकरा रेस में लगेले बाड़े टिंगू। त तैयार हो जा, काफी दिलचस्प होके वाला बाई रेस। गन शूट भइल और रेस शुरू भइल। काफी सारा हाथी एक साथ भागे लगले और हाथी के बीच में लंबू टिंगू के लेके भागे लागल। भागा लंबू, और तेज भागा। बस भागत रहा तू। लंबू तेज भागत रहल और देखत देखत तू सारा हाथी के पीछे छोड़ देलस और लंबू रेस जीत गई। ये ई प्रकार टिंगू चालाकी से हाथी के रेस में लंबू के दौड़ैलस और बहुत बड़ा प्राइज भी जीतलस। और वो दोनों के स्टेज पे प्राइज ले देख ऑडियंस में बैठल एटीट्यूड के सीट के नीचे से धुआं निकले लागल।